का अमलेश नागेश के फिल्म यूट्यूब में अपलोड होए वाला हे? का छत्तीसगढ़ में बने वाला हे पहली बार बिना हीरो के छत्तीसगढ़ी फिल्म? का अब करण खान यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनाए शुरू कर देइस हे? जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूँ तुम्हार खबरदार। तो सबसे पहले बात करथन कि का छत्तीसगढ़ में पहली बार कोई बिना हीरो वाला फिल्म बने वाला हे? सगा मन, बिना हीरो के फिल्म कहे के मतलब है कि फिल्म बर जो कहानी लिखे गइस हे, ओमा कोई हीरो के किरदार नहीं लिखे गइस हे, यानी कि फिल्म में सारा के सारा किरदार विलन होही। ऐसे बिल्कुल नहीं होए वाला, काबर कि देखा, कोई भी फिल्म में जो मुख्य किरदार है, ओकर साथ केकरो ना केकरो टक्कर होथे, लड़ाई होथे। भले वो लड़ाई समाज के साथ होए, कोनो नेता के साथ हो, कानून के साथ हो, या तो किरदार खुद अपन जिंदगी से लड़थे। मोटा मोटी मोर कहे के मतलब ये है कि फिल्म के जो मुख्य किरदार है, ओला कोई ना कोई सिचुएशन से या फिर कोई ना कोई इंसान से लड़ते हुए दिखाए जाथे। तो खबर में वापस आथन अउ मैं बताना चाहत हूँ कि ये जो फिल्म है, जेकर बारे में ये बताए जावत है कि ये छत्तीसगढ़ी फिल्म में कोई भी हीरो नहीं होही, एकर मतलब ये है कि फिल्म में लगभग सबो किरदार नेगेटिव कैरेक्टर या फिर कहो नकारात्मक किरदार में नजर आए वाला है। जैसे कि सबो कोई गैंगस्टर या गुंडा जैसे रोल प्ले करे वाला है। उदाहरण के तौर पे आप मन फिल्म गैंग्स ऑफ वासेपुर देख लेवा, वेब सीरीज मिर्जापुर देख लेवा या फिर पुष्पा ला ही देख लेवा। अगर आप मन गौर फरमाहू त पाहू कि मैं जो अभी नाम ले हूँ जो फिल्म या फिर वेब सीरीज के, ओमे के लगभग सबो मेन कैरेक्टर या फिर किरदार नेगेटिव रोल प्ले करिन है। कोई गैंगस्टर है, कोई गलत कारोबार करथे वगैरह वगैरह। फिर कहानी में कोई भी कारण से दो पक्ष के बीच में लड़ाई कराए जाथे। खैर, मैं जो छत्तीसगढ़ी फिल्म के बात करत हूँ, ओकर नाम है जगन मोहन उर्फ छन्नू, जो फिल्म के अनाउंसमेंट इही साल जनवरी में निर्माता मोहित साहू ह करे रहिस हे। जोन फिल्म के पोस्टर में बताए गए रहिस हे कि स्टार कास्ट मन कुरैशी होए वाला हे। अउ अभी अभी हाल ही में निर्माता मोहित कुमार साहू ह जगन मोहन उर्फ छन्नू फिल्म के अपडेट देते हुए ये कहिस हे कि दिलेश साहू, करण खान, पुष्पेंद्र सिंह, अजय पटेल, जीत शर्मा अउ क्रांति दीक्षित जैसे कलाकार जगन मोहन उर्फ छन्नू फिल्म में विलन के रूप में या फिर कहें नेगेटिव कैरेक्टर में नजर आ सकत हैं। जी हाँ, मोहित कुमार साहू ह साफ साफ कहिस हे कि ये संभावनाएं हैं, अब देखना है कि कौन कौन राजी होता है इसके लिए। बढ़थन अगले खबर के तरफ, बात करथन कि का अमलेश नागेश के फिल्म यूट्यूब में अपलोड होए वाला है। जी हाँ, अमलेश के चहेता अउ छत्तीसगढ़ी दर्शक मन अमलेश नागेश से हमेशा गुजारिश करते रहिथे कि अमलेश भैया, तोर फिल्म ला यूट्यूब में अपलोड कर दव। लोग मन आनंद मानिकपुरी के उदाहरण देते हुए कहिथे कि आनंद मानिकपुरी के फिल्म जैसे ही सिनेमा घर से उतरिस, ओकर बाद जल्दी ही यूट्यूब में अपलोड कर दिस। तो फिर अमलेश नागेश के भी अपन फैंस मन के, अपन दर्शक मन के मान रखना चाही अउ यूट्यूब में अपलोड करना चाही अपन फिल्म ला, ऐसे कहना है लोग मन के। खैर, कोई भी फिल्म ला यूट्यूब में अपलोड करना है या नहीं करना है, ये अधिकार फिल्म के कलाकार मन के पास नहीं रहे, बल्कि फिल्म के निर्माता ह ये चीज ला तय करथे। तो सगा मन, अपडेट ये है कि अमलेश नागेश के एक फिल्म जल्द ही यूट्यूब में अपलोड होए वाला है, जोन फिल्म के नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। जी हाँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं के दूसरा भाग जल्द ही golden dreams production YouTube channel में अपलोड होए वाला है। बढ़थन अगले खबर के तरफ, बात करथन कि का करण खान यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनाए शुरू कर देइस हे। जी हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म के कलाकार दूजे निषाद अउ उर्वशी साहू तो पहले से ही यूट्यूब पर कॉमेडी वीडियो बनाते आवत हैं, लेकिन अब करण खान घलो छोटे छोटे कॉमेडी वीडियो बना के यूट्यूब में अपलोड करना शुरू कर देइस हे। जी हाँ, 16 जुलाई को अपन यूट्यूब चैनल करण खान एंटरटेनमेंट में एक छोटा सा कॉमेडी वीडियो अपलोड करके ये चीज के शुरुआत करण खान भी कर देइस हे। करण खान के वो छोटे से वीडियो के टाइटल है जोरदार आइडिया। तो ऐसे लगथे कि अब से करण खान ह दर्शक मन ला छत्तीसगढ़ी फिल्म में तो देखे बर जरूर मिलही, लेकिन ओकर अलावा बीच बीच में आप मन कॉमेडी वीडियो के जरिए भी यूट्यूब में देख सकत हव करण खान ला। तो सगा मन, आप मन के का कहना ये तीनों अपडेट या फिर खबर के बारे में, अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाहू, ताकि छॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया और छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुँचते रहे। त मैं हूँ तुम्हार खबरदार। जय जोहार।